ले बेबे, और धर ले। हे मेरी, यो ही अष्टमी, मेरी औलाद नै राजी राखिए भाई। सुथरा सा काढ़िए माँ टीका। हाँ, या के रोज आवै कथा सुणन आड़ै। ले बेबे, तू और करवा। देख, किसा सुथरा दिन सै, भाभी नणद चारूं कट्ठी हो री सो, कहाणी सुणन खातर होळी माता की। म्हारी नणद भी और भाभी की नणद भी। और के? ए तावली सी कहाणी सुणा दे माँ, तिस लाग रही, फेर पाणी तो पी ले। ले बेबे, कहाणी सुणाऊं होळी अष्टमी माता की। सात भाभी थी अर एक नणद थी। अर वे होळी अष्टमी की बरती रहा करदी। अर होळी अष्टमी माता नै ना तो गारा लिप्या करै, ना माटी खोद के ल्याया करै, ना चक्कू चलाया करै जो बरती हो। अर वा नणद न्यू बोली, अक चालो, आज तो माटी ल्यावांगे, सुथरा चूल्हा लीपांगे। भाभी नाटी भतेरी, पर ना, नणद ना मानी। लेके नै कसी अर चाल पड़ी माटी खोदण नै। जिवें कसी चलाई, स्याऊ माता के बच्चे लिकड़ आए। अर वा कसी जोर तै लाग्गी, बच्चे मोल दिए, अर वो पाप हो गया। तो बेबे, या थी होळी अष्टमी की कहाणी। न्यू कह्या करै अक पहले आई सी किसे में ना आई हो, अर जिसी पाछै आई उसी सब में आई हो। होळी अष्टमी। ले, एक जगह के तो माँ बांध लियो थामे पल्ला को। हाँ, सारियां के मंदिर। हाँ, शाम नै अर्घ देण के काम आवेंगे ना। ये चलो, ठीक है। आ जाओ माँ। चलो बेटी। हाँ, परे नै। हाथ लगा लिए। होळी अष्टमी सबनै सुथरा फल दिए भाई। चलो। ले बेबे, कहाणी सुण के इब नचीत होए सां। नचीत हो गए माँ, चा बनवा ले, चक्कर आण नै हो रहे हैं, एक यो लहंगा पहरा दिया। तन्नै तो चा मिल जाओ, चाहे रोटी ना मिलो बस। बनवा ले। ए सुनीता। ले मैं बना ल्यूं मौसी। हे तू तो म्हारी मेहमान सै, कोई बात ना, तन्नै हम प्यांदे सुथरे लागां, ओड़ै आवां जिब तू प्या दिए। बेटी, चा बना ले बढ़िया सी। ए माँ, चाय बनाण जाऊं थी, मैं न्यू सोचूं थी, यो लहंगा चेंज कर लूं, गर्मी लागण लाग रही है इसमें। पाछै बदल दिए, चढ़ा जा एक बारी सा। चल ल्याऊं हूँ मैं। सुनीता। सुनीता। ए सुनीता, सुनीता। भाभी। एकदम तै क्यों? क्या हो गया है इसके? सुनीता। सुनीता। जीजी। आँख खोल बेटी। पानी लेके आओ ना एक बार। लो, पानी लेके आओ से। जीजी। सुनीता। माँ। ए बेटी। माँ, फोन कर ना एक बार उनको तो। बोलो ना। ए, सुनीता। फोन भी कोनी आड़ै, भीतर धरया होगा, ल्याण भाज गए। सुनीता। ये तो आंखें कोनी खोल रहे। ए मेरी होळी अष्टमी माता, के हो गया है मेरी बेटी के? सुनीता, ए सुनीता। ए सुनीता। बोल ना, ल्या ना अर्जू, थोड़ी ही फोन। हाँ बेटा, के बात बताई है डॉक्टर नै? भुंडा मुंह कर रहा। ना सुनीता। माँ, सुनीता के तो। के बात सै? गोल मोल क्यों घुमा बेटा? माँ, रिपोर्ट। किमे बात है, बता दो ना, दोनों के दोनों भाई बातां घुमाण लाग रहे। बेटी, तू कैंसर बताया सुनीता के, आखिरी स्टेज का। अरे, यो के कहण लाग रहे हो? माँ, सही कहण लाग रहा सूं मड़े। बालका का लास्ट स्टेज बताई है और कुछ दिन के मेहमान रह गई भी। फिर इलाज उलाज कोनी बताया के डॉक्टर नै कुछ? इलाज के होता, लास्ट में कोई इलाज ना होता। बेटा। लास्ट स्टेज में बहुत से लोग बचे भी हैं। अरे, इस छोरे का के होगा? छोरा माँ, किमे ना, हो जाएगी ठीक, डॉक्टर तो कहा ही करै न्यू। ना भाई। डॉक्टर जमा नाट लिए, ले कोई इलाज कोनी। सही कहो है। बस। इस बीमारी का कोई इलाज कोनी, नहीं। माँ, हो जाऊंगी ठीक है। तू टेंशन ना ले, कुछ भी कोनी होवे। और तू डॉक्टर की बात है, पर इनकी बात पे भरोसा ना करे। तू खड़ी हो। क्यों? मन्ने काम है, तू खड़ी हो। इस बीमारी के कीटाणु इसे हैं, कोई सारा लाग जाए ना, कोई घणी उसका नजदीक हो, उसका उठ के लाग जाए ना, बाहर कोनी आवे। किसी बात करे माँ, ये अपनी है, इसके धोरे भी ना बैठा उठा गया। फिर अपनी है तो तकलीफ देखे ना इसका के है, और आखिरी स्टेज पे। तो तकलीफ माँ बेरा कोनी किसका हो जा, कि कती न्यारी करेगी उसने। माँ, ठीक है। भाई, एक काम कर, इसके भाई ने बुला के और इनका घरां भेज दे इसने। घरां के करेगी माँ? मैं घर में के करूंगी? अरे थम रहे सारे अड़े, जब घर में जाने की क्या जरूरत है? ना बेबे। माँ, दवाई तो दुआ ज्यादा लाग्या करे। अरे माँ, बालक ने कौन रखेगा उठे? सही कहे माँ सुनीता, रहने दो ना भेजण ने, मैं रही उरे, मैं कर दूंगी इसकी देखभाल। मेरी भी तो सुन लो, मैं क्या कहना चाहूँ हूँ। माँ, मैं दुआ उरे कर जाए प्रार्थना तेरी खातर। और रही बात छोरे की कौन रखेगा, इसने मैं रखूंगी। तो तू इबी राख लिए ना माँ। 4 महीना का है, इसने तुम कुकर रखोगी, नू बताओ ना। मैं आप पे निप्पल ल्या के पाल लूंगी, पर यो छोरा इसका दूध पीवेगा, या बीमारी इसका को लग जाएगी के? एक रिंटा है। आया है वो और माँ। जब के थी इसका। हाँ, एकदम तो फोर्थ स्टेज पे पहुंच गया। माँ, मैं कित्ते कोन जाऊँ, मैं अड़े रहूंगी। बेटी। हो जाऊंगी ठीक है। ना, मैं ना मानूं। और आंखें देखी माँ की किसे पे ना खाई जा, ना बेरा होने। इतना तो ठीक था, मैं को रखूं भाई। तो माँ तू ना खाइए न उसका हाथ का, तन्ने इतना डर लागे तो मरण तो हम खा लेंगे। माँ, या अच्छी बात को ना, और बीमारी है, के बेरा किसको हो जाए, कल ना मेरो हो जाए, तो मेरे तो दूर कर दोगे के सबने? अपन इसकी सेवा करनी चाहिए, इस टाइम पे भी अपन इसका ध्यान ना रखेंगे तो कौन रखेगा? और उठे के इसकी माँ बैठी है, भाई भाभी तो हैं। बस बेटा, बस। इसने लिया भीतर, इसका दूध कोन पिया ना इसने। तेरे पे ये बे ना रुकता, उसके जान के बस। सौ बातें की एक बात है, वो दूध पीऊगा अपनी माँ का। मैं कोन पीण दूं ना, वो तो पीवेगा, उसने क्या बेरा, वो तो माखी है। पर माँ तो एक बीमारी का चक्कर में नू बता नहीं, इन तीनों ने क्यों अलग करने लग रही है? तेरे ती जो कहा था ना, वो कर, तू फोन कर दे, इसने बेरा पट गया। तो माँ फोन। इसकी भाभी ने बेरा पट गया, जिब्बे तो चली गई वो अस्पताल, तो आन तो हाँ, पहले। मैंने भेजी थी माँ। तने भेजी थी, तू एक रहेगी फोन। तुम एकदम तो कुकर बदल सको हो। या कित्ते ना जा माँ, देख, सीधी बात है। भाई, मैं नहीं रखूं इसने। ओड़े करेगी इसके भाभी भाई। इकट्ठा काढ दे फिर, एकली न क्यों काढे उसने? तन्ने ना बेरा, तू बालक सै इबे। बालक सै। भेज बाल बहू का तू। माँ, एक छोरा का बाप हूँ मैं, और तू बालक कह मने। सही कहो बेटा, तू एक छोरा का बाप सै, पर मैं भी तेरी माँ सूं। मैं इस दलदल में ना छोड़ूं तने। अच्छा, अपना बालक की इतनी चिंता, तो इसने अपना बालक की टेंशन कोना माँ? अरे इसकी तो मजबूरी है। बस माँ, बहुत मजबूरी हो लिया, कित्ते कोन जावे। बस। या उरे ही रहेगी। जो मैंने कह दिया वो कह दिया। चल तू भीतर। अरे भीतर रही, तेरा खान पीन का भीतर ही आ जाएगा। अरे तुम कोई ना करो फोन, मैं कर दूं इसकी भाभी धोरे फोन। किसे धोरे कर ले माँ, या तो जा कोनी। कोई बात नहीं, या तो के कोन जा, इसके तो देवते भी जाओगे। मैं ना रखूं इसने बीमार ने, और किसे और बीमारी लाओगी। ये चार आंगल का छोरा है, तेरे का किमें हो गया, इसका कौन धणी? सुने के? हाँ यार, ये क्या हो गया? क्यूकर बाज रहे हो? तने बेरा पट्या किमे? के? सुनीता का कैंसर बता दिया, वो भी लास्ट स्टेज। हाँ, तो इब इसमें हम के कर सका? हाँ, कोई इलाज तो सै कोनी इस बीमारी का। तै तू इस तरह कहण लाग रही है, जणा तो तने इस बीमारी का पहले तै बेरा हो, हैं? ओड बड़ी बात हो रही, तै तू नू कहे, के करा तो, हैं? थमने सही बताऊं के, हॉस्पिटल में जब डॉक्टर उसने भीतर लेकर गए थे ना, जब बता दी थी, अर अर्जुन नू बोली, "तू घर ने चली जा, आड़ा हम से सारे।" तो इब थम नू बताओ, टेंशन तो मेरे भी थी, पर मैं नू ना चाहूँ थी अक या बात थमने बेरा लागे। अरे नू बता, तै लुगाई ए सै के, कि लुगाई जात पर धब्बा है? इतनी बड़ी बात होगी, है, मेरी भाण के ओड बड़ी बीमारी लागी, अर तने मेरे तो बताना भी ना समझा। अरे कम से कम उड़े रहंदी, मन्ने बुलांदी। अरे मेंटल, अरे तने के कहूँ के नहीं, फोन आया सी उसकी सासू का, अर बुलाण लाग रही है, अर चाल का नहीं। तो चाल पड़ांगे। चाल पड़ांगे। थारे तो जो मुंह में आण लाग रहे, वो कहण लाग रहे हो। आगे तो ध्यान राखी, कोई भी चीज, कोई भी सिचुएशन हो जा। अरे मैं तेरा धणी हूँ, मेरे तै तो बता सके है, हैं? तो इब इसका इलाज है कोई? इलाज ना है, तड़कन या बीमारी तेरा हो जा, फिर मैं किसे ने नहीं बताऊं। तो लास्ट स्टेज है वा, पहली कोनी, दूसरी कोनी। चाहे अब जो किम्मे हो। बना लोगे, टाइम दे रखे है हमने उसका। टाइम दे रखा हो। अच्छा, वो मरया पाछा मन्ने बेरा पाटा मेरी भाण के कैंसर था, जिब वा मरगी, हैं? अरे मैं किसने मुंह दिखाऊंगा? अरे कम से कम मेरी भाण तै हंस बोल बतला तो ल्यूं, अरे, हैं? चल, इब्बे चाल। स्याणा, चाल तो पड़ांगे, पर तम नू बताओ ना, यो सताप कोनी हो जागा? जब मेरा भी जी करे था अक मैं सुनीता ने अपनी गेला ले आऊं, फिर उस माखी का के कसूर है? उसने उसकी माँ तै दूर करके ना हमने के मिल जागा? मैं भी एक माँ हूँ, मन्ने भी बेरा है माँ की ममता के हो है। तो उस जिलफ ना कौन छोड़न की कह सै? पागल है के तू? अगर घालांगे ना तो मैं मेरा भाणजा ने भी गेली लेके आऊंगा। टेंशन ना ले कि उसने मैं छोड़ के आऊंगा। जिसे मेरे बालक अच्छे लागे ना, उन तै भी अच्छा लागे मन्ने मेरा भाणजा और मेरी भाण। ठीक सै? जा इब, तैयारी कर साइड देनी। रहन दे, तू तो एक काम कर, तू अड़े रह, मैं बाबू ने लेके जाऊं। बाबू कित सै रे? बाबू तो तासां पै जा रहा सै। तासां पै जा रहा। बाबू तै बताई कोनी बताई? जब मन्ने थारे तै ना बताई तो बाबू तै के बताऊं थी मैं? ओहो, तन्ने तेरे गाम तै फोन कर दिया होगा, है ना? किसे धोरे ना कर राख्या मन्ने। ना करे इतना फोन। चली जा, मैं जाऊं बाबू ने लेके। इस आदमी के तो 24 घंटे जाड़ी भींचे जांगे मेरे ऊपर। हाँ जी समधन, के कहो थे बताओ? बताऊं के, कहंदे तो घणा ही जी दुख पावै सै अर घणी ए शर्म आवै सै, पर कहणी ही पड़ेगी, ढीठ हो गए ने। हाँ बोलो, के बात है? मन्ने न्यू बुलाई सो अक सुनीता के बता दी कैंसर। अर इब मैं नहीं चाहती कि किसी और बालक का या बीमारी हो। फिर मौसी, हाँ। थमने तो कह दी किसी और का नहीं हो, फिर इसका इलाज के है? इलाज यो है बेटा कि इसने कुछ दिन थम थारा घरां ले जाओ। घरां ले जाओ? किसी बात करो समधन, बीमारी तो किसे को हो जाए, तो भगवान की मर्जी सै। और फिर डॉक्टर ने दिखाओ, बलाओ, के बेरा ठीक ए हो जाए। तो मौसी, थमने कह दी कि ले जाओ, वो कह्या करे, छोरी ने तो बाप भी दिया करया करे, अर जड़ै भी दिया कर दे, अर जड़ै उसका सासरा हो, उड़ै तो उसकी अर्थी उठ्या करे, नू नी कि उसने उसके पीहर भेज दे। अर्थी मैं ठाणा नहीं चाहती भाई, इसे गिला करा के खत्म होंगे। बीमारी कौन सी है, बेरा के तमने? अर के कहो चौधरी, दवाई दवाई तै ठीक हो जाएगी या ना हो ठीक है? इस बीमारी का तो किते इलाज होया ही कोनी आज ताई, और आखिरी स्टेज पे सै। एक बात बताओ समधन, बेटी देके बेटा लिया था, अर इब तम यो बात करण लाग रहे। फिर के बात होगी? बेची तो कोनी होगी। जे मैं दुख देंदी हूँ थारी छोरी ने, तो थमे आगे न्यू कह देवे, चौधरण, मन्ने मेरी छोरी बेच कोन राखी। इतना हक मेरा सै ना, इतना ही थारा सै। कुछ दिन सेवा मन्ने कर ली, इब थम कर ल्यो। देख ल्यो, थारी मर्जी सै। देखना बाकी यो बात है तो जी। ठीक कोन लागे। के बेटा? तो कह दी, बता बाबू, नू बताओ, तड़कन किसी और की बीमारी हो जाए तो उसने उसका गाम भेज दे, हैं, कि उसने कुएं में गेर दे? पर और के क्यों हो जा? चार आंगल का जिलफ सा, वो दूध पीवे इसका, उसका गेला के बनेगी जे उसका बीमारी लग गई तो कौन सामगा? कोई कोई बात कोन। कोई और राह घाटे कोनी होंदे के, कि उसे का दूध तो पड़ेगा वो। अरे अड़ै तो ले जावांगे जिब, जिब तो पालांगे उसने। तो राह घाट यो सै, मेरा पोता ने मैं रख लूंगी, आप पाल लूंगी, और थारी छोरी ने थम ले जाओ, ओड़े रखो उसने। तो फिर ये माँ बेटे न्यारे न्यारे किस तरह रहेंगे? मरेगी जिब न्यारा होएगा। पोता तो हो गया थारा, और वा छोरी होगी म्हारी। छोरी थारी सै भाई। थारे सारे रिश्ते नाते टूट गए। जे म्हारे मर जा आंगण में तो थम सारे ने घलवा दे म्हारे। किमे को घलवा। हम इसे आदमी लाग गए के, घलवा जा। जैसा है घर बासा लगा था तो क्या होता थमने थारा इसे आदमी कोनी, थम शरीफ सो ने, तो मैं हाथ जोड़ के कहूँ सूं कि अपनी बेटी ने ले जाओ, मेरे पे कोनी समावा। ये बोझ होगी वा तमने, हैं? ठीक थी ना जी, तो कद्दे की तम कोन गई, उसको बीमारी लाग गई, तो इसका नू सोच ले धक्के मारण लाग रही, और तो क्या। बीमारी तो बेरा न किसका लाग जा बाबू, पर उसके नू दुखराए नहीं करे। मैं दुखरांदी कोनी, मैं न्यू चाहूँ सूं कुछ दिन तम सेवा करो, तमने बेरा पट्टे अक कितनी खुभात हो बीमार की। कर लेंगे मौसी, खूब कर लेंगे सेवा पानी, वो तो हमने देख लिया थारे बोलां तै कि अड़े किसी की सेवा पानी होगी। भाई, मैं बताऊं चौधरी साहब, मेरे तो धणी तो रहो बाहर, अर टब्बर टिल्ली सै, इनने के बेरा के ज्ञान सै इनने? अच्छा, के ज्ञान सै? बालकां आले और हैं, घर बसा रखे, इनने ज्ञान ने कोनी, म्हारा तो सारे ज्ञान के भरे पड़े हैं। कोई बात नहीं बेटा। हम बालक कोनी, ये बालक सै। मैं माँ सूं, तो तेरा बाबू सै स्याणा आदमी। कोई बात कोनी जी। मैं छोरा ने पाल लूंगी, अर ये तेरी बेबे की सेवा कर लेगा। कोई बात कोनी जी, थारी है मर्जी सै ना, तो फिर ले जावांगे। जे हम लेके तो राजी कोनी जाना, फिर के करां? तम मजबूर करण लाग रहे हो हमने तो। राजी तो मैं भी कोनी घाल के, पर जाना पड़ेगा उसने। हाँ, जाना पड़ेगा। और जाना पड़ेगा तो बाबू, मैं मेरे भाणजा ने गेली लेके जाऊंगा, सीधी बात सै। ना भाई। हाँ। अच्छा, नू कुकर मौसी। फिर ये दोनों बड़ बात ना करो जी। हाँ। यो ही तो रासा सै, दूध पीवे सै वो, और हम ना चाहवां। हाँ, तो म्हारा गाय, भैंस, बकरी, सारी चीज सै, हम उसका दूध पिया लेंगे उसने, उसका टाल कर दे, पर मैं मेरा भाणजा लेके जाऊंगा, वा उसकी माँ, अरे रोवेगा, छाती के तै ला लेगी कम से कम। बिल्कुल, या बात तो तमने माननी पड़ेगी। हम ही थारी बात मानन लाग रे, छोरी ने ले जान लाग रे, और बताओ के करां? थम थारी छोरी ने ले जाओ। अच्छा, और इसे बस। पोता थारा, छोरी म्हारी, मन्ने कह दी एक तलाक तै, मैं लेके जाऊंगा तो दोनों लेके जाऊंगा। कोई बात कोनी बेटा। इतना कोनी भाई, इतना इतना हक सै। इतना तावला तावला ना बोले। डट जा। मौसी, छोरी आले सो तुम। हाँ, तो और जो कहोगे वो करना पड़ेगा। छोरी आले हैं तो सदा दुब के कोनी रहा जा। ना बेटा, रोला कोनी करना। सारी चीजां की मौज करा राखी थी, सब की दिया था। चौधरी, लड़न ना बुलाए। ना, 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 रोला कोनी करना भाई। रोला ना करना बाबू। अच्छा, वो उड़ै एकली बिलबिलावैगी, आड़ै यो छोरा बिलबिलावैगा, के जीवन है? भाई, धिक्कार सै, के सेवा करांगे उसकी? के करां, मजबूरी है अपनी, हैं? अच्छा, नाटक तो सा, फिर मानना तो कोनी। उरै बिलबिलावै जे पर। अस्पताल में किम्मे कोनी रे, इसे अस्पताल में, इसे डॉक्टर की भी नहीं मान्या करे घणी सी। मैं मेरी भाण की आप सेवा कर लूंगा, ठीक सै? घर में मेरे लिए बहू भी सै, आप देख लेगी। सेवा कर जाए समधन, कोई बात कोनी, भेज दो। इब देखो तो हमने भारी होगी या, अर या ठीक रह ने, तो ताम ही राजी हो हांडी जाओ। अरे दो दिन भी कोनी घाली कदे, के ना हमने तो टाइम कोनी, म्हारा तो काम सै, आज इनका काम कोनी रहा, ठीक है? मैं लेके जाया तो मेरे भाणजा ने भी और मेरी बेबे ने को भी। काम कम होया नहीं, अर कोई इज्जत कम होई नहीं। अर तम तो इस तरह करो हो, जणू थारी दुश्मन सै वा। म्हारी तो कोई दुश्मन है। हाँ। दुश्मन तो कोनी जी, हम तो ले जावांगे, फिर देखो थारा भी फर्ज बना है, अब तमने राखनी चाहिए, उरै ब्याह के आ रही वा। हमने इतने दिन हो गए, कुछ दिन ले जाओ तम, हम ले आवांगे उल्टी। कुछ दिन हम, चाहे 10 दिन खातर ले जाओ, चाहे 2 साल खातर, पर भाणजे ने गेली लेके जाओ। मैं मेरी भाण ने उड़ै रोंदी ने ना देख सकता, सीधी सी बात या है। हाँ। मानो तो थारी मर्जी, ना मानो तो भी मैं लेके जाऊंगा। या बात तो मान लो। मन्ने कह दी, चाहे ऊंचा कूद, चाहे नीचा कूद, चाहे तेरा बाप ने ऊंचा नीचा कुदा ले, छोरा ने घालूं कोनी मूल भी, अपनी भाण ने ले जाओ। कोई बात कोनी जी, रोला ना करो, ले जावांगे, ठीक सै, छोरी ने। या कौन सी बात हुई, रोला ना करो? बेटा, रोला नहीं रोला वाली बात तो मौसी करण लाग रही सै। इतना नीचा नहीं खींचा करे, बेटी दे राखी सै इनतै, बेची कोनी। अरे मान ली। तो नू कहण लाग रही थी, जणू तो अपन दब के रहना पड़ेगा, कर्जा ले रखा है इन पे। या बात तो मैं कहूँ सूं, अगर बेची कोनी, तम को बात। हाँ, तो बेची कोनी तो हमने, म्हारा भी इतना अरे बेटा, एक आदमी जिद्दी करण लाग जा ना, उसे इतनी जिद्दी नहीं करया करे सै। बाबू, तू खुद तो बता, वो एक तो बीमार और उड़ै जाके रोवेगी, उसने 2 दिन की जगह 1 दिन में मौत आवेगी। अरे एक बात बता, चौधरी वार ने तो मैं 100 लड़ ल्यूं, अरे ये भी, या लुगाई की जात, इससे के लड़ूं? लोग भी तड़कै नू कहेंगे, हैं, आया था बेटी के और लड़के का ऐसे, और वो भी लुगाई जाती। समझ गया। भाई। अरे चौधरी ने कही है फोन करके, शर्म आ, मान लिया चौधरी, शर्म आले की मरो सै, सारी बात मान लेंगे। इसका मतलब हमें बेशरम सां, छोरे ने रखां उरै तो। हम तो बचावां सां बीमारी तै, और तूने इसको मैं झोंकण लाग रहे सो। ठीक सै, ठीक सै, किम्मे मान लो तमी। घणी बधाई। ठीक सै बेटा। कर दूं मैं तैयारी उसकी। हाँ, कर दो तैयार जी, ले जावांगे। बता बेटा, कोनी सोचे, समझ गया ना? रिश्तेदार तो किसी के दुख में काम आया करे सै। अरे मैं तो दुख पड़ गया ना, तो ये ले ही तो पंडा छुटा लिया। जीजी, थम तो समझा सको नी माँ ने, नू थोड़ी न करया करे। इब यो छोटा सा 4 आंगल का बालक है, इसने छोड़ के ना मैं क्यूकर चली जाऊं? सुनीता, मैंने पूरी कोशिश कर ली। इब तू बता ना, तू भी बहू है इस घर की और मैं भी बहू हूँ, मेरे भी नहीं हत्थे हाथ है, कुछ भी कर लूँ मैं, ना माने माँ मेरी। देख, तेरे आगे मैंने पूरी कोशिश करी थी, और मैं तो फोन मिलाने में नाट गई थी, देवर भी नाट गया, तेरा जेठ भी नाट गया। तू बता, के करां? तो नू थोड़ी न होया करे, अर बीमारी के किसे का हाथ में होवे है, के बेरा किसके के बीमारी लाग जावे, तो इसका मतलब नू थोड़ी ना है कि जो बीमार आदमी हो, उससे पंडा ही छुटवा लो। बेबे, मन्ने बेरा है कि बीमारी का कोई भरोसा ना होता। आज तेरा है, कल मेरो हो जा, माँ को हो जा, किसे का भी हो जा। पर माँ का मन का बहम है। इब तू बता, कुकर दूर करां? और कोई बात कोना, माँ ने अगर तेरे भाई भाभी बुला लिया, हम के तन्ने जाण देवां हां? तू इस बहम ने मन में क्यों ले रही है कि तू चली जागी? बावली, आंगलियां तै नौ दूर थोड़ी ना होया करें। पर जीजी, या बात माँ ने कौन समझावे? इब मैं घर ने चली जाऊंगी, उड़ै मैं ठीक हो जाऊंगी। हर वही बात है, मेरा कौन सा सिर पर माँ बाप बैठे हैं जो मेरी सेवा कर देंगे? भाई भाभी हैं, आज राजी बोले हैं, कल ने मैं उनको सिर पर बोझ बन जाऊंगी जो चली गई तो। बेबे, बेरा मन्ने के तेरा माँ कोनी, फिर तू बता ना, करूँ के? और मेरी तो पूरी पूरी कोशिश यह है कि तू रह जा तो मैं खुद करूँ तेरी सेवा पानी। और रही बात बीमारी की, देख, आजकल दवाई चाल रही है, बढ़िया तो बढ़िया इलाज चाल रहा है, पूरी कोशिश करांगे ना कि बेस्ट ते बेस्ट हॉस्पिटल में तन्ने दिखावां, तेरा इलाज करवावां। इसका क्या करें ना, दवाई ते ज्यादा दुआ में असर हुआ है, और हम तो इतनी दुआ करांगे कि तेरे लवे धोरे भी कोई बीमारी ना लागे। इसका मतलब तो यो ही हो गया ना यार जी, कि आदमी के जब तक पैर चल रहे हैं, शरीर काम करे है, आगा का काम करता है, तो वो आदमी प्यारा लागे है। आज मैं इस बीमारी में पड़ गई, खाट पे बैठ गई, तो माँ ने भी भूंडी लागण लागी। माँ भी नू कहवे, तेरे घर ने चली जा। सुनीता, देख, एक नजरिया तो वा ने माँ बुरी लागे है, पर दूसरा नजरिया उसका भी तो ठीक है ना। वा नू चाहवे है कि सार्थक ठीक रहे। के भरोसा अगर उसके बीमारी लाग गई तो एक बिलांद का है, कुछ बताण जोगा भी कोनी। जीजी, उसके क्यों लागे? मैं तो न्यू कहूँ मेरी जिंदगी भी भगवान उसे के लगा दे, बस वो खुश रहे, चाहे भले मैं रहूं या ना रहूं, मन्ने बेरा है कि तू उसने संभाल लेगी। तू रोवे ना, ठीक सै? अर तेरे कुछ कोनी हो। अर रही बात माँ की, माँ ने मना लूंगी, तन्ने कोनी जाण देवां इस घर तै, ठीक सै? मैं तो न्यू चाहूँ कि मैं अड़े रहूँ तो ठीक रहूँ, मैं उनके ऊपर बोझ ना बनना चाहती। तू उरे रहेगी, यो ही है तेरा घर। उनने ब्याह तै के कर दी बस, उनने अपना फर्ज पुगा राख्या है, इब तू म्हारी जिम्मेदारी है। अर तू चिंता ना करे, हम तन्ने इस घर तै किते भी ना जाण देवां, पूरी कोशिश करांगे कि तू ठीक हो जाए। चल ठीक है जीजी, एक बार बात करके देख लियो। ठीक सै, तेरे भाई आ रहे हैं, थोड़ी देर में भीतर आऊंगे, बात कर लिए हैं। ठीक सै। ले पकड़ तेरा बैग अर चालदी बण। माँ, किसी बात करण लाग रहे हो थम? जिसी मन्ने आवे है, उसी बात करूँ। चली जा, तेरा बाबू आ रहा, तेरा भाई आ रहा। माँ, एक बार और सोच ल्यो, न्यू देख ल्यो कि किस हाल में भेजण लाग रहे हो आप मन्ने घर नै। जिस हाल में सै ना, उसे हाल खातर भेजूँ हूँ। और वो हाल कोनी तेरा, अक तू पूरे दिन बैठी हो, म्हारी वंश बेल और चलांदी हो, अगले नै खत्म करण हो रही सै तू। माँ, अगर या ही बात है ना, थम मन्ने भेजण ही लाग रहे हो ना, तो छोरे नै ना छोड़ के जाऊं, चाहे बेशक मेरा नै मारूं, चाहे जिंदा राखूं, चाहे मैं मरूं, चाहे जीऊं, पर अपने छोरे नै गैल लेके जाऊंगी मैं। डट जा, वो छोरा म्हारा सै, तेरा कोनी, अर पाछे तै ना ल्याई तू। माँ, जाम्या तो मन्ने ही है वो, तो छोरा तो मेरा ही है, बेशक थारा किमे लागता हो चाहे ना लागता हो। अच्छा। इस बात तै मन्ने मतलब कोना, तेरा घणा लागे है। सुणती है ना, इसका मतलब न्यू कोना माँ। तू अपनी देही की फिक्र करे ना बावली। तो कोई बात घर क्या कोनी। लेना चली जावे ना। माँ, मैं जाऊंगी ना तो अपने छोरे नै लेके जाऊंगी, इतना मैं भी ना जाऊं। कदे भेजूं छोरा बिना? तो तू भी तो माँ बकवास करण लाग रही है, न्यू ना देखती कि बीमार है, बीमार के गेल्यां तू बहसबाजी करण लाग रही है, बिना बात में। अक बीमार है ना, इतना बोलना ठीक कोनी। अपना झोला दे दिया, इसमें तेरी दवाई सै और दो तेरी तिकनी सै, चली जा। बेशक इस झोले नै राख ल्यो, पर मैं अपने छोरे नै लेके जाऊंगी। और मैं छोरा नै कोनी भेजूं। क्यों ना भेजो माँ, लेके जाऊंगी ना मैं। लेके जा। अब भेजण आले। दिखा ले जाके। हाँ, लेके जाऊंगी मैं। तू ले जाके दिखा लिए। ले जाके झोला दिखा, ना दिखावे। किस तक घणा जुलूस ना लिकड़े, अपने चली जा बोल बोल। माँ, जुलूस तो तमने कढवाए राख्या है, इस तै बढ़ के और के जुलूस कढवाओगे? जान तै मारण नै हो रहे हो मन्ने मेरे छोरे नै। तेरा सुसरा कोनी घरां, ना मैं तेरे गेल्यां वा करूं, खान कुत्ते खीर। और उसने न्यू कही है, अक मैं हूं इतना चली जाएगी बहू। और के करोगे माँ, इस तै बढ़ के के करोगे, न्यू बता दो। अरे बीमार आदमी हो ना घर में, तो उसने न्यू देखना चाहिए, अक दवाई पानी दिवा के ल्याऊं, उसकी सेवा पानी करां, उसतै प्यार तै बोलां, पर थम तो उल्टे मेरा सर पै चढ़ण हो रहे हो। तो न्यू चाहे के, अक हम तेरी बीमारी लाके सारे मर जावां? माँ, मैं क्यों चाहूंगी? इतनी भी बुरी कोनी। तो लिकड़े भी कोनी तू बुआ म्हारी। तो लिकड़ण लाग रही है, मेरा छोरा दे दे ना फिर। तू ले जा छोरा। मैं कितनी ना ए अर्जू। बेटा, डॉक्टर ने के कही है? बाबू, डॉक्टर ने तो के कही सै, डॉक्टर तो न्यू बोल्या घंटा एक में होश आ जाएगा, बस आण का मैं सै होश तो। अरे, एक घंटा तो हो गया, पिन बैठे न ऊपर हो गया हो किमें किमें। आ जाएगा बाबू होश, बस के बताऊं, दिमाग इसा खराब कर रखा है। मन्ने तो इसी लुगाई धरती पे कोनी देखी जिसी सुनीता की सासू सै। इसा होया के है उड़ै, जो या एकदम तै न्यू बेहोश होगी? के कहते, बेरा ना तेज तेज आवाज आवै थी, इस आली सासू बोलदी सुणै थी। अरे बस इसा ऐसा भाई, अरे इसकी माँ भी इस बीमारी में गई भाई, कि अपने कर्म में बेरा ना के लिख राख्या है। सुनीता, सुनीता, सर, सर। बेबे। भाभी, मैं उरे, वो सार्थक कित है? सार्थक, उरे। बेबे, संभाल अपना आप नै। नू किधर है? बेटा कित है, मन्ने बता दे। बावली हो रही के तू, संभाल इसने। के? रो ना बेटी। चुप तो हो। रो ना, उरे सै। पागल हो रही है ये। भाभी, उरे सार्थक। मैं तेरे तै कही थी ना, मेरा बाप, मेरे बेटा। कोनी दिया उस डाकण नै, उरे सै। ना रोवे बाबू, ना बताऊं, इसने दिखा ही नहीं गा तो कड़ तै ल्या दूंगा मैं उसने, हैं? अब वो तो इसकी सासू ने देखना चाहिए था, मैं उस दिन ये कहूं था, उस दिन के जिब्बे कहने लग रहा था कि मखाया कौन डटा उड़ै। वो तो बेबे। डांड सै, उसने तो किमी कोन सोची। ये तो तन्ने ना सोचनी पड़ेगी, ठीक है, रहना पड़ेगा। मैं ना रह सकती भाई, मेरे बेटे बिना, मन्ने मेरे बेटा ल्या दो। कोई बात कोनी बेटी। बेबे, नू ना रो तू। ये देखिए, तेरा भतीजा रहा। तेरा भतीजा रहा, तेरे बेटे बराबर है। वो डाकण ने ना दिया तो मैं के करूं, इब कुकर ल्याऊं? बाबू, तू ल्या ना जाके। ल्याऊंगा बेटी, नू कही सै। कोई दिन है ना, ले जाओ सुनीता ने, हाँ। फिर छोरे नै ले जियो। ना। ले आऊंगा बेटी। अर तन्नै उल्टा भी बुलाण की कह थे वे, तो टेंशन ना ले। अरे घूम ले फिर ले, वे ध्यान रखेंगे उड़ै दाऊ। अर तेरे बटेऊ तै बात हुई थी, तेरा बटेऊ न्यू बोल्या, साहब किमे दिक्कत कोनी, आड़ै मैं दाऊ ध्यान रखूंगा। अर उड़ै थम सुनीता का ध्यान रखियो, टेंशन ना ले बेबे तू। हाँ, देख। आड़ै रहेगी ना। बात बता ना, तेरी खुद की हालत इसी हो रही, तो छोरे ने क्यूकर रखेगी? थोड़े दिन वो उड़ै रह जाएगा, तू याड़ै रह ले। हाँ, ठीक है, ले जाए बेटी। हाँ। कुछ ना होवे। हाँ, और फिर ले आवांगे। हाँ, देख, तेरी भाभी रही उरै, तेरा भाई रहा, मैं रहा, और तेरा भतीजा रहा। भतीजा रहा, हैं? बेटी, और चिंता ना करे, तन्नै दवाई पाणी भी दुआऊंगे और तू एकदम ठीक हो जाएगी। ठीक हो जाएगी बेबे, और राजी राजी रहेगी ना, चाचे ताऊ और कानी हांड के आओगी, तो जमा ठीक हो जाएगी। थोड़े राजी राजी रह, उड़ै तो खलियारी इसकी सासू थी। मैं ठीक हो जाऊंगी बाबू, तू लिया ना। हो जाएगी। हाँ, तो मैं ले आऊंगा। मैं उसनै गोदी कोना ल्यूं बाबू, तो मेरे धोरै, मेरा क्या मेरा जा भाई, तू लिया। बेबे, किसी बात करण लाग रही है? बस 5-7 दिन, 10 दिन तो रुक, फिर ले आऊंगा मैं उसनै, हैं? हाँ, बेटी, तू रोवै ना, डॉक्टर ना टाइम लग तो रोइए ना, और दवाई टाइम पे लिए और आराम कर बेटी, और हंसू हंसू रहा कर, तो तावली ठीक हो जाएगी। हाँ। और ले जाएंगे, छोरे नै भी ले जाएंगे, चिंता ना कर। टेंशन ना ले तू। देख। बाबू, वो मेरा चार आंगल का है, उसनै कौन रखेगा बाबू? वो एक बालक नै अपनी माँ तै दूर कर दी, आच्छी बात थोड़ी ना है। बेटी, बेरा हमनै सारा। हमनै सारा बेरा है। तो एक बात बता ना मेरे तै, वे भी तो उसके किमे लागते होंगे। हाँ। तू अकेली माँ थोड़ी है, उसका बाबू भी है, दादी भी है, हाँ। उसके ताऊ ताई भी हैं। सारा परिवार सै। बालक नै के न्यू छोड़ देंगे, हैं? बाबू, पहले तू ठीक हो जा, फिर सार्थक नै भी ले आवांगे और तन्नै भी घर नै भेजेंगे। सारे काम ठीक हो जाएंगे अगर जो तू ठीक होगी, दाऊ रहोगी तो। पागल है। हाँ, नू करे तो बेटी घणी बीमार और हो जाएगी। हाँ। फालतू की चिंता ना करे, सारे काम ठीक हो जाएंगे। हाँ, अरे देख, भगवान पे भरोसा रख। यो छोरा भी आपकी बुआ नै देखण खातर बैठा था। अरे, इब है ना, तन्नै देख के रोण सा मुंह बना लिया बेचारा नै। यो भी तो तेरा बेटा सै, बुआ नै देखण खातर रो, बुआ जागेगी जी मैं बोल लूंगा। कोई ना। हाँ, देख ले, कोई ना। अच्छा, बतला, और पाणी, चा पाणी दे। चा पाणी पिया दे भाई। क्या की सोच में बैठे हो? क्या की सोच में बैठूं था? बेरा तन्नै भी क्या की चिंता खाई जा। तो थम नू बताओ नै, सुनीता नै आड़ै ले आए और वो बालक उड़ै बिलकण लाग रहा, तो थम ल्या नी सको थे छोरे नै? स्याणी, तन्नै तो कह दी, अर तू के जाणै, मेरा ल्याण का जी कोनी करै था के? मन्नै तो घणे धक्के करे, पर घाले कोनी। उसकी सासू का तन्नै कोनी बेरा, इबे तन्नै उसका ऊपरला मन देख्या है, मन्नै तो वा भीतर तै ही देखी है, कितनी काली अर कितनी बुरी सै। अरे, मैं तो न्यू कहूँ भगवान इसी सासू किसे नै नहीं दे, जिसी उसकी सासू सै। अरे छोरा उड़ै बिलखै, अर माँ आड़ै रोण लाग रही। मेरा भी घणा जी करै था। मैं के न्यू सोचूं था मेरी भाण तड़फी जा, अर न्यू भी कोनी सोचूं था कि उड़ै तड़फी जा, क्योंकि इसकी सासू ताने बहुत दे थी। जिस टाइम या बेहोश हुई ना, उस टाइम इतनी भली बुरी कही, इतनी भली बुरी कही इसतै, बेचारी सुणी भी कोनी गई। अर हम इतने मजबूर हो रहे थे कि वो बकण लाग रही थी, हम बाहर नै खड़े सुणन लाग रहे थे। इसा के हो गया कि बेटी आले इतने मजबूर हो जा। मन्नै तो पहली बार देख्या है, बाबू नै मेरा हाथ पकड़ राख्या कि बेटा, किमे ना बोलिए, ना तो घर उजड़ जाएगा। इस तै उजड़ गया, इस तै फालतू के उजड़ेगा मेरी भाण का? आज मेरी भाण आड़ै अर मेरा भाणजा उड़ै। स्याणा, घर तो उस दिन बिगड़ गया था जिस दिन इस बीमारी का बेरा लग गया। पर मेरा तो नू समझ में ना आती, बीमारी ए तो है, कोई छुआछूत की बीमारी कोनी आ। हक हाथ लगाए तो किसे के भी हो जाएगी। आज सुनीता के है, जब काल नै उनके घर में किसे और के कुछ बीमारी लाग गई, तो फिर के करेगी उसकी माँ? तो के फिर उननै भी घर तै काढ देगी के? स्याणी, इसे बोल नहीं बोल्या करै। भगवान इसी क्यों करै कि इस तरह की बीमारी किसे और के लग गए। मैं ना चाहती इसे बोल बोलणी, लेकिन वा ए बात है, जब जी दुखै है ना, तो ना बेरा लागता हम के बोलण लाग रहे हैं। मैं भी नू चाहूँ हूँ अक भगवान इसी बीमारी तो किसे का ना देवै, अक जो घर उजड़ जा किसे का, एक बालक, एक माँ, सब न्यारे न्यारे हो जा। पर स्याणी, किसे नै साची कही है, जब टाइम माड़ा हो है ना, जब बेरा लागै है कौन अपना है अर कौन पराया। स्याणी, देख, कौन अपना कौन पराया, मन्नै इस बात का कोनी बेरा। बात या है, मेरी बेबे पे जो दुख पड़ रहा है ना, भगवान यो दुख किसे पे नहीं गेरै। अर एक बात और, देख, मेरी भाण चाहे आड़ै साल रहवै, 2 साल, 10 साल, कोई दिक्कत कोनी, पर तेरे मुंह में कै किमे बात नहीं लिकड़नी चाहिए जिस तै मेरी भाण का दुख हो जाए। चाहे बाहर का कोई आओ, कोई किम्मे कह जाओ, कोई ताने देओ, चाहे कोई तन्ने सिखा के चला जाओ। पर स्याणी, इस बात का ध्यान राखिए, मेरी भाण दुखी होगी तो मैं दुखी हो जाऊंगा। देख लिए तू, मन्ने दुखी देखणा चाहो है, के करणा चाहो? ना ना, मैं खुद की के अर बाहर की के किसे ने ना कहण दूं। मन्ने भी बेरा है जो इसमें पड़ रही है, अर जे हम ना संभालेंगे तो इब संभालेगा कौन? क्योंकि छोरी का तो कै पीहर अर कै सासरा। उड़े तै इसके व्यवहार का बेरा लाग गया अक इसकी सासू का के व्यवहार है इसके प्रति। तो मैं ना चाहती अक मेरी वजह ते भी इसने कुछ दुख झेलना पड़े। जब कुछ मेरे ते अनचाहे में भी कुछ गलती हो जा ना, तो मन्ने बोल दियो कि तू आड़े गलत करन लाग रही है। टेंशन ना ले इस बात की तो, पर तू ना ध्यान राखी सारा खाण पीण का, गोली दवाइयां का। सुण, थोड़ा मोड़ा काम में सारा मैं लगा दूंगा, पर मेरी भाण ने दुख ना पाण दिए। ना, काम तो मैं आपे कर लूंगी। चल ठीक सै। ठीक सै। मैं एक बार है ना अड्डे पे जाके आऊँ, वो डॉक्टर आओ था, किसी और अस्पताल में भी तो दिखानी पड़ेगी यार। हाँ, तो जाओ। भाभी ने भी निरे काम हो जा, बेचारी ने तड़के लागे है। अर देखो राम सानी पड़ी है, जै या फैला दे तो या सूख जा, सांझ ने फेर मिला के ना उस्से में खा ले डांगर। तो इसने मैं ही फैला दूंगा, के करे बेचारी, इसी तो मेरे कती ना टूट रहे। अनीता। हाँ बाबू। हाय बेटी, तै क्यों काम करण लाग रही सै? तू पहली बीमार सै और घणी बीमार कोनी हो जाएगी? डॉक्टर ने आराम करण की कही सै। बाबू, इतनी भी बीमार कोना मैं, अर इसे तो मेरे चाले है, अर कौन सा मन्ने पहाड़ तोड़ दिया? या सानी खोरा में तै मन्ने बराबर कर दी, अर कौन सा बाबू मन्ने पहाड़ तोड़ दिया? या सानी नू थी, या डांगरां ने बेरा की थी ना, तो या सिल्ली हो रही थी, मैं खाली हाथ मार दूंगी तो सूख जाएंगी। यो काम तो बेटा तेरा भाई कर लेगा, संदीप सारे डांगरां का करे सै, अर वो देख लेगा ना तो तन्ने रोले भी करेगा, अर वो तन्ने रोले नहीं करेगा, उसने बहू ने भी रोले करेगा, नू सोचेगा अक उसने काम लाई सै या। ना बाबू, उसने क्यां तै लगाई है, वा तो घणी अच्छी है, अर वा तो नाटे थी, अर वा घेर में चली गई ना, जब मैं खाली मैं बैठी बैठी के करूंगी, बोर होगी थी बाबू। तो बेटी कोई कोनी, तू बैठी आराम कर अर अपने आराम ते रह, काम धाम हम आपे कर लेंगे। बाबू, ठाली बैठी रहूं ना, जब सार्थक याद आ जा है, तो मन्ने सोची ले मैं उठ के काम में लाग जाऊं। कोई बात कोनी बेटी, सार्थक ने भी ल्याऊंगा, हैं, ठीक सै ना, जाऊंगा 5-4 दिन में। अर तू माड़ा मन ना करया कर, बाबू, राजी राजी रहा कर। के बेरा वो रोंदा होगा, के बेरा उसने कुछ खाया पिया होगा, क्यूकर राखदे होंगे बाबू। बेटी, तू नू याद कर करके नू रोई जागी 24 घंटे, तो ना तो तेरा दवाई पाणी लागे अर ना देही में आराम होगा। नू ना करे मेरी लाडो, कोई बात कोनी। एक बात बताऊं के, या हारी बीमारी तो आणी जाणी सै, हैं, बीमार होई सै तो ठीक भी होवेगी। नू कहा करे हैं, दिन लिकड़्या है तो रात भी, और रात होई सै तो दिन भी लिकड़ेगा। बेरा ना बाबू, अक या बीमारी मेरे पाछे क्यों पड़गी? मन्ने इसा के बुरा कर दिया बाबू, जो इतनी बड़ी सजा मिलण लाग रही है? कोई बात कोनी बेटी, भगवान सै ना, नू कहा करे, परीक्षा भी लिया करे सै और दुख भी उसने दिया करे है जिसमें सहन शक्ति हो। तो बाबू, दुख देणे ते और किमें दे देता, टोटा नफा दे देता। या काया में मतलब बीमारी दे के कौन सी परीक्षा होगी बाबू? कोई बात कोनी मेरी लाडो, इसे बढ़िया बढ़िया डॉक्टरां ने दिखावांगे। और आज सै ना डॉक्टर चांद पर जा रहे सै, सारी दवाई आ रही सै। और मेरी लाडो ने जम्मा रेडी कर दें घोड़े बरगी एकदम। देखो बाबू, ठीक होंगी कि ना होंगी। ए, माड़ा मन नहीं करया करें बेटा, ठीक सै ना? मैं उरे ल्याया नू था, मैं कदे उड़े बेचारी दुख पावे, अर उरे तो तू आंसू आंसू रहा कर, अर घणी घर ने भी ना रहा कर। तेरे चाचे ताऊआं कानी भी चली जा, उड़े बतलाया हो, बोल्या हो। जीजी, माँ ने शर्म आणी चाहिए थी यो काम करती हाण। एक बात बताओ, एक औलाद ने अपनी माँ तै थोड़ी ना दूर करया करें। इब काल ने अगर थारे कोई दिक्कत हो जाएगी, तो के थारे सासरे थारे बालकां ने राख लेंगे? सही कहो भाभी, माँ के मन्ने फिर राखगी, नू कहूगी के वे संभालेंगे तन्ने। मैं तो नू देखूं भी, एक मासा का बिन माँ के कुकर रहेगा। गई है ना जिद पाछे रोए जा है, कद 1 मिनट भी कोन रुकदा। भाभी, माँ की तो हो रही है आदत खराब, नू कोनी के आड़े दिखा ल्या उसने, उड़े भेज दी, उड़े के कर लेंगे वे? अरे उसकी तो डॉक्टरां ने नू कह दी थी कुछ दिन की है, ये तो कोई चमत्कार है उसका कि वह ठीक हो जाए। कुछ दिन की थी वा, तो उसने अपना धणी धोरै, अपने बालकां धोरै तो रहने दे यार कम से कम। कोनी, माँ कोनी समझे। कोई बात ना भाभी, मैं मिल के आऊंगी। थमने आज ए जाइयो और आज मिल के आइयो और उससे बताइयो कि उसका छोरा कति ठीक है। हाँ, मैं इब्बे जाऊँ कति। ठीक है तो जीजी। ठीक है भाभी, आप भी इसका ध्यान रख लियो। ठीक सै, रोवे है यो, मैं ले लूँ, हाँ? ठीक। आजा, आजा, बैस। माँ। हाँ? हाँ, मैं नू कहूँ था, मैं ना रहूँ इब इस घर में। क्यों? क्या हो गया इस घर में? तो इब इस घर में माँ मेरा रह के गया, ना मेरा छोरा उरे, ना मेरी बहू, मैं रह के के करूँगा? अरे बहू जा रही सै, छोरा तो उरे है, कदे गोदी लेके देखे? माँ, बहू जा रही है, छोरा उरे है, वो और छोरा अपनी माँ ते दूर, मैं बहू ते दूर, के रहणा में रहणा है यो? मन्ने न्यू बता, उस बीमार का सिर में मारेगा, कोई दिन करण दे सेवा उनने। तो वे सेवा के करेंगे? सेवा करण का हक तो मेरा ने। वो बीमार कोनी राखणी उरे। तो माँ बात सीधी, रहूं मैं भी कोनी फिर। क्यों कोनी रहवे? तो के करूंगा अड़े रह के, नू बता दे ना। काल ने मैं बीमार हो गया, मन्ने काढ देगी तू तो। किसी बावली बात करे, एक बीमार के लिए सारा सौदा न्यू थोड़ी होया खिंड मिंड। ना वा बीमार माँ इबे दिखी ना, पहले तन्ने खूब ना बढ़िया लाग्या करती वा। अब अरे ना बतांदा बीमारी की जब भी राखा रे। मैं के उसने घटिया बताऊं सूं, पर उसके तकलीफ सै, वा थोड़े दिन घर ते दूर राखी सै, और न्यू कोनी कोई सदा खातर काढ दी। वा थोड़े दिन की सारी है माँ, इतने दिन तन्ने उड़े भेज दी। ले ठीक सै ना, आपका बाप का आंगन में मर जाएगी, म्हारा कौन चेड़ा चिपेगा? बात सीधी देख माँ, मैं कोनी रहूं रे। अगर उन्हें बुलांदी हो तो मैं रहूं अड़े, ना मैं भी जाऊं, घर ते लिकड़ूं। भाई मैं तो उसने बुलाऊं कोनी, पर माँ रही, भाई रहे, तेरा सारी चीज रही, बेबे रही, भाभी रही। ना बुलाओ तो माँ, मैं भी ना रहंदा। अपने भाई बेबे ने राख लिए, मैं जाऊं, सीधी बात सै माँ। बेरा कोनी के हो रे इस छोरे के। आजकल बहू सब किमे हो रही है। और भाभी, इब के ज्ञान है? है जी आराम इब तो। तो दवाई पानी टाइम पे लेंदे होगे? हाँ, दवाई पानी तो ठीक लेऊँ हूँ, बस एक ही चीज की कमी है। क्या हो गया? हमने तो बेरा ही है कि सार्थक बिना मेरा के जी लागे है। सही। ठीक ठाक तो है ना वो? हाँ, ठीक सै, वो मैं उसते ही मिल के आई हूँ। अरे मानसी, तन्ने बेरा था, छोटा सा तो सही, न्यू भी को निकले, वो गुडलियां चाल्या हो या पायां चाल्या हो, कुछ बोल के बता दे। तो मानसी, तमने तो बेरा ही है, छोटा सा है वो। हर माँ की तो याद हर बालक ना आवे है, वो चाहे छोटा हो और चाहे बड्डा, या भी तो तड़पण लाग रही है। न्यू सोचा है अक जाके ना अपने सार्थक ने ले ल्यूं, पर मजबूरी इसी होगी, जा भी तो ना सकती। क्यों, थारी माँ का स्वभाव इसा हो गया? भाभी, माँ की तो शुरू तै ही आदत है अर भाभी नै बेरा है, पर थम सार्थक की टेंशन ना लियो, भाभी भी उड़ै सही ध्यान रखे सार्थक का। जीजी, बेशक आरजू जीजी उसका ध्यान रखती हो, पर माँ की कमी थोड़ी ना पूरी कर सके है। और या बात तो माँ ने भी अच्छी तरह बेरा नी कि बालक तो माँ धोरे रहा करे, ना कि ताई चाचियां धोरे। भाभी, माँ कोनी समझे इस बात ने, माँ बेटा का दर्द ने माँ थोड़ी ना समझेगी। पर है ना, थम टेंशन ना लो, सार्थक ने मैं खिलाण के बहाने थारे ते मिलाण लियाया करूंगी। सच्ची के जीजी? यो फिर काम तो बढ़िया ही कर दोगे तम। फिर इब ले क्यों आए ना थम? इब तो मैं सीधी आड़े आ गई, पर है ना, भाभी ते मेरी बात हुई थी, न्यू बोली सार्थक एकदम ठीक है। अच्छा, थारी बात हुई है? तो न्यू करते थम फोन पर एक बार मेरी बात क्यों ना करवा देते? एक बार थोड़ी सी उसकी चीख सुन लेती ना, तो थोड़ी न्यू हो जाता कि हाँ, मेरा बेटा ठीक है। एक्शन। देख भाभी, मैं इब तो बात करवा ना सकती, क्योंकि माँ सार्थक के धोरे पावेगी, और मैं कदे फेर जाऊंगी ना, जब सार्थक ते थारी बात करवा दूंगी, और मौका लागे तो उरे भी ले आऊंगी थम ते मिलवाण। तो जीजी, एक बात बताओ, या तो समझण वाली बात है नी। वीडियो कॉलिंग पर तो दिखाई सके हैं, अक ले बात कर ले, छोरा तो देख ले, उसमें भी बीमारी लग है। कोई ना, मैं आरजू भाभी ते बात करूंगी। तो लाग रही है मानसी, जाओगी जब वीडियो कॉल पे भी बात करवा देगी, जब देख लिए दाऊं सुथरी ढाला तेरे छोरे ने। और मैं आरजू भाभी ते भी कहूंगी, वीडियो कॉल पर सारी बात करवा देंगी। सुना के? हाँ। न्यू कहूँ था मैं, मैं एक बार बेबे ने रोहतक दिखा के ले आऊँ सूं। जै तन्ने किमे सामान सुमान मंगाना किमे चाहिए तो मन्ने बता दे। मन्ने किमे ना मंगाना, बल्कि मैं तो न्यू कहूँ थी, छोरी ने बढ़िया हॉस्पिटल में दिखा ल्यो। न्यू कहा करे अक चाहे धरती बिक जाओ और चाहे किम्मे हो जाओ, माणस जिंदा रहे ना तो रुपया तो फिर भी आ जाया करे। चिंता ना करे स्याणी, रोहतक का बेस्ट ते बेस्ट हॉस्पिटल में दिखाई है। अर उन डॉक्टर ने कही है, न्यू ले इसके कीमो चढ़ेंगी। अर न्यू कहा करे, जब पहली कीमो पर इसके आराम हो गया, थोड़ा घणा असर दिखा दिया, तो न्यू समझ ले मेरी बाण के किम्मे कोनी हो रहा, मेरी बाण बारह बानी की हो जाएगी। चलो, या तो बहुत बढ़िया बात सै। अक मैं न्यू कहूँ, भगवान इसने जमा ठीक कर दियो। खामखा ना माँ बेटा दोनों अलग हो रहे हैं, वो छोरी की भी बिरान माटी हो रही सै। कोई ना, ऊपरला देखण लाग रहा है, सब किमे ठीक ए करेगा। इतनी जड़ ते बात चाली है और मन्ने रिपोर्ट रापोर्ट दिखाई है ना, डॉक्टर ने कही है कि इसका लगभग आराम हो जाएगा। तो डॉक्टर एक तो न्यू कोनी कहा करे कि 100% आराम हो जाएगा, न्यू कहा करे लगभग आराम हो जाएगा। और वो तीन कीमो चढ़्या करे, महीने डेढ़ महीना में एक चढ़्या करे, तो सही है। वे सारा काम ठीक हो जाएगा फिर। देखो, आस तो सही, जो नु कहो तम अक वो कीमो चढ़ेंगी, मन्ने तो बेरा कोनी के हो है। जो उसने आपका असर दिखा दिया, तो मैं तन्ने कहूँ भगवान, फिर तो या ठीक ही हो जाएगी। हाँ, या ठीक होगी ना, फिर आपां सवामणी लगावां बढ़िया आली, ठीक सै? हाँ। ठीक है, तो तुम ले जाओ इसने। मन्ने तो इसा कोई सामान ना मंगाना। देख ले, मंगाना हो तो मैं एक बार मुकेश पे गाड़ी ले आऊँ। आज तो हिमांशी ने भी फोन ना उठाया, फोन बंद कर रही है, के बेरा के है, छोरा ठीक है कि ना है बेरा ना, कै दिन हो गए फोन करे उनने, और कम से कम फोन पर तो बात करवा ही सके हैं कि इतनी दूर तक भी बीमारी लाग है, उन्ने नू कोन बेरा के टेंशन करती होगी इसकी माँ भी। यार, हिमांशी का फोन बंद क्यों आवा है? मेरे तो समझ तै बाहर है। हाँ ना, आरजू जीजी ने उठाया फोन। नीता। बाबू। हाय बेटी, पूरा गामड़ा में क्यों चक्कर काटे सै? देख तन्ने दवाई दुआई सै, आराम कर अर। बाबू, दवाई लेण लाग रही हूँ, जब तो देखिए पहली तो आराम हो रहा है मेरा, और मैं दाऊ हांडू फिरूँ हूँ, और दाऊ रोटी भी खाण लागी। बस बढ़िया है बेटा, our new कहा करें, हिम्मत का आराम हिमाती हो सै, और हौसला रख, दाऊ ठीक हो जाएगी 2-3 महीने में। मैं तो ठीक हो जाऊंगी बाबू, पर देखियो एक बार उसका हिमांशी का भी फोन ना मिल रहा और सार्थक का भी नू भी ना बेरा, वो ठीक ठाक है कि बेरा ना, कितने दिन हो गए मेरे बात हुई। ए बेटी, क्यों चिंता करण लाग रही सै? सार्थक ठीक ए होगा। अर उड़े कै जणे हैं संभालणिये, तू तो बावली सै, बाबू, क्यों चिंता करण लाग जा? कई जणे तो हैं, फिर भी मेरा मन ना मानता। मैं नू करूँ हूँ, आज मैं उड़े चली जाऊँ, 1-1.5 घंटा रुक के ना, आज छोरे ते मिल के मैं उल्टी आ जाऊंगी। बेटी, के करेगी हांड के ने? तू दवाई पाणी लेके 2-3 महीना में ठीक हो जा, फिर चली जाइए, हम के नाटां हां तने? ना बाबू, मेरा मन ना मानता, बस खड़े खड़े मिल आऊंगी मैं, एक बार छोरा ने देख लूंगी बस, चाहे दूर ते देख लूंगी। और कौन सा मन्ने पैदल जाना है बाबू, घर का मन्ने बेरा ही है, और तो टेम्पू कर लूंगी अपना अड्डा पर ते, और सीधा घर ना तारा घर, फिर 1 घंटा में उल्टी आ जाऊंगी। ए बेटी, दाऊ ठीक ठाक हो जा, फिर सुथरी ढाल चली जाइए, मैं के नाटूं सूं तने? ना बाबू, उनका कोई सा का भी फोन ना मिलता, के बेरा कोई के बात हो रही होगी, कदे छोरे के आसंग ना हो बाबू। अरे बेटा, किम्मी बात कोनी, तै तो है ना, बिना काम की चिंता करे सै, किम्मी बात कोनी पावे, सब ठीक ठाक बाबू, मैं पाऊंगे। ठीक होऊंगी, वो ठीक और कोनी हूँ मैं टेंशन में। तू एक काम कर, रोटी बना राखी मेरी भाभी ने, और वा घेर में जा रही है, नू कहती बाबू आओ तो कह दी उसने रोटी खा लेगी, और भाभी ते भाई ते कह दी नू कह दे वा जा है। ठीक है बाबू, मैं आ जाऊंगी, तावली आ जाऊंगी बाबू। ध्यान ते जाइए देख के ना, अर किम पीछे ते ले जा यार भाड़े के। ये नू भाई छोरी का भी। हाँ, के करे या भी? माँ की ममता इसी हो सै, ये बालक उड़े या उड़े, इसका भी जी बली जा सै। ये जाया होगी भाई। ठीक सै बेटी, तावली आ जाइए। माँ, आरजू, आरजू। सुनीता, ठीक सै? हाँ, मैं तो ठीक हूँ। सार्थक कित है? भीतर है। वो ठीक है ना वो? ए, वो कति ठीक सै। आज तन्ने मिलवाऊंगी। चल तो। माँ, देख। बाहर, बाहर है। माँ, एक बार सार्थक ने देखण दे बस। किसने कही थी तेरे ती उरै आण की? किसने पूछ के आई सै? माँ, किसे ना बुलाई। एक माँ की ममता आई है। बस मन्ने मेरे बेटा ते दूर ते दिखा दे, मैं उसने गोदी में भी ना लूं, बस दूर ते देख के उल्टी चली जाऊंगी माँ। माँ। उसने लेण कोनी आई मैं। ये सही कहवै है, मिल लेण दे एक बार। अपनी औलाद ने देखण आई है, इसका जाम्योड़ा वो, किसी और का तो कोनी माँ। अपनी हरकत ते बाज कोनी आवे। तेरे ती न्यू कहा था, अक तू इस देहली में पैर ना टेकिए, फिर आगी। माँ, इस घर की बहू है या। बहू थी जब थी। ठीक है, इसका तलाक हो गया, इसका धणी उरे रहा, इसकी औलाद उरे रही। तेरे पर सलाह मांगी है किसी ने? माँ, माँ, एक बार, माँ, एक बार मिल लेण दे। चल, माँ, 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 मैंने खुद, माँ, माँ, मैं तेरा हाथ जोड़ूं, बस 2 मिनट में देख लूं, एक बार, एक बार माँ, माँ, तेरा हाथ। यार, ना तो ये तेरा छोरा और ना हम तेरे सास ससुर हैं, और ना ये तेरा घर है। माँ, छोरा चुप। कोनी, इसका छोरा सै। ये छोरा हमारा है, पाछे तेरे ये छोरा। और आड़े इस घर में तेरी कोई जगह नहीं। देहलियां भीतर पैर ना टेक दिए आते। चल। माँ, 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 एक बार, एक माँ, सुन तो, माँ, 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 रुक जा ना। तू आई किसने पूछ के? चल। माँ, एक बार मेरी बात तो सुन ले, माँ। सुन ले, तेरी बात सुनो, माँ, माँ, मेरी मैं नहीं एक बार मिला। कोई रिश्ता कोनी तेरे में। तू चुप रह ना, तेरे किसे माँ, पूछा जाए। माँ, एक बार, मैं चली जाऊंगी, मैं लेण कोनी आई, माँ, एक बार। माँ, ये काम ना करे। नुआ चली जाएगी। माँ, मान्या करे। एक बार आखिरी देखा तो आई। अरे, बीमार है। एक बार। माँ, चल। माँ, एक बार पुकार मेरी बात। माँ। हाँ। बोल। बोल दे। चली जा। माँ। तेरे तै किसने कही थी छोरा बाहर ल्याण की? माँ। किसने कही थी, बता? माँ, तड़के ना म्हारा छोरा और म्हारा क्यों कितनी बीमारी लाग गया। और तू हमने को मिलण दे सी, मतलब तो। इस छोरे ने भीतर राख, अर भीतर ए राखणा है। ए माँ, खोल दे एक बार। चली जा तू। एक बार खोल दे माँ। बंटवारा सबका हो, पर माँ बेटा का ना करे तू। यो हो रहा है ना, दिखे है ना तुमने, किमे लेके जाओगे के? ना माँ। ना पाले धंधा, तेरे मन दे दो ना, पाल लूं। सुन। आरजू, आरजू, एक बार खुलवा दे। अरे बात सुन, आगे जै आड़े बड़गी है ना, तो देख ले, माँ। अपने पास जागी नहीं, चली जा। माँ, तेरे पैर पकड़ूं मैं। तू चली जा ते। मैं एक बार ले लेण दे माँ, मैं तेरे तो धन दौलत थोड़ी मांगू माँ, मेरे छोरा ही तो मांगू माँ, मत ना दूर करे मेरे ते। चली जा। माँ, छोड़ तो सही, एक बार खोल दे माँ। मन्ने के जान मांगणी तेरे ते, मेरा बेटा ही तो मांगू माँ। क्या ती करण लाग रहे हो तम मेरे के लिए? माँ। तो एक बार जब गोदी में ले लेण देती तो के हो जाता? नू थोड़ी न करया करे। अरे इस घर की इज्जत हूँ मैं, बहू हूँ, नू ही धक्के मार के काढ दी। भगवान, तू कौन सी परीक्षा लेण लाग रहा? एक बेटा ने एक माँ ते दूर क्यों करे तू? भाभी, जल्दी तैयार कर दे, कदे माँ आ जा। बस जीजी, कपड़े पहरा दूँ और थम इसने ना ले जियो। और अगर बाई चांस माँ थमने रास्ता में किते मिल भी जावे ना, तो नू कह दियो, "ए माँ, छोरा ने घुमाण लेके जाऊँ और मैं जोड़े कोनी लाई।" वो बापू डाली की दुकान पर इसके जोड़े ले बाहर से घुमा ल्याऊँ, भीतर रहंदे रहंदे इसका दम घुटता होगा। हाँ, वही तो। जल्दी कर दो। जा बेटा, आज तू भी तेरी माँ धोरे जा, कत्ते ही रहेगा बिन माँ के। ठीक सै भाभी, दे दो जल्दी, माँ आ जाएगी। आ जा सारे। चल, मैं छोड़ के आऊँ गेट पे। थमने सारे कट्ठे कर लिए, बता दो ने, के बात सै, के आया है रिपोर्ट में? हाँ, सुनीता ने दिखा के ल्याया था भाई, के कही डॉक्टर ने? तुम इतनी भड़क क्यों ठा रहे हो बाबू? कट्ठे करे हो तो कोई बातें बताणी होगी। अरे बेबे, इब टेंशन ना ले तू, इब तू दाऊ ठीक होगी। हाँ, रिपोर्ट सही आई है, बस एक कीमे और चढ़ जा सै, फिर मेरी बेबे बारह बानी की हो जाएगी जम्मा। साची कहो के? हाँ, साची कहूँ। भाई, यो तो, मैं तो चिंता हो रही थी माँ बेरा न भाई, के रिपोर्ट आओगी। देख ले सुनीता, गाँव ठीक होगी इब तू, चिंता ना करया कर जम्मा ए। जो तने परीक्षा दी है ना, अपणा बेटा तै दूर रह के आड़े दाऊ दवाई पाणी ली है, दाऊ रही है, तो देख ले, ऊपरले ने ठीक भी कर दी। भाई, हाँ। सारी ऊपरले की भी ना है, थारे दोनों की भी तो मेहनत देख ल्यो, रात दिन तो हम खड़े रहो, रात दिन सेवा करी है, इब दवाई ले ले बेबे, इब या चीज खा ले, 24 घंटा मुंह में हाथ राख्या भाई। इसे भाई भाभी तो बाबू भगवान सब ने देवे जो मेरे हैं। यो तो म्हारा फर्ज था, करणिया धरणिया तो वो ऊपरला है, हम तो बस वो जरिया सां, बस दवाई देणा, दवाई तो डॉक्टर भी दे है। बेबे, जो है ना, लीली छतरी आले की मेहर सै, ठीक सै? तो सही बात। बेटा नू सै, भगवान उतर के थोड़ी आवे सै, वो तो नू है, राम समारा काम किसे का मैं कह। देख, तम 24 घंटे है ना सेवा पाणी करी, उसका फल मिला सै मेरी बेटी ने, अर मेरी बेटी दाऊ ठीक होगी, इब क्यां की चिंता कोनी करणी। मैं बताई थी ना, दुख आवे है ना तो सुख भी आवैगा। सही कहो बाबू। अर थारे याद सै के सवामणी बोली थी, वा भी लगाणी सै इब। दाऊ याद सै, बस ये तीसरी कीमे और चढ़ जा। भाभी, लो सार्थक। अरे देख, देख के राजी है, देख राजी। ले, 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 ओ मेरा बेटा। थमने उड़े जाण की कोई जरूरत ना है, सार्थक ने मैं उड़े ले आई हूँ। अर भाई भी जब लिकड़ गया था, जब थम आए थे उरे। अर मेरे धोरे जा रहा है वो। भाई लिकड़ के जा रहा है? हाँ। के कहण लाग रही है तू? के कह है? वो मेरा भाई सोमू मेरे धोरे जा रहा है, वो भी थारे जांदे घर ते लिकड़ गया था। लिकड़ गया? भाई ने क्यूकर लेके, माँ और ने कुछ कही कोना? ने बेरा के? माँ की छोड़ो, इब सार्थक आ गया ना, इब इस धोरे रहो और उड़े जाण की कोई जरूरत ना कळिया में। जो माँ का दर्द और लुगाई का दर्द ना समझ सकते। अरे बेटी, तन्ने बहुत भला काम करया। ढूंढेंगे तो। अर छोरे नै ले आई। किम्मे कोनी, आरजू भाभी नै बेरा है। अच्छा, बेरा सै के, फिर भी भाई नू नहीं ल्याया करै कदे भी बालक नै, क्यों ढिंढोरा पिट जाए एकदम। ढिंढोरा के, एक बात बताओ ना, इसकी सासू नै तो ना बेरा, अर वा तो कलेश तार देगी। छोड़ दो ना माँ की तो भाभी, थम माँ की टेंशन ना लो, माँ। इब क्यों टेंशन लेण लाग रही है? मेरा बेटा मेरे धोरै है ना, इब मन्नै किसे की टेंशन कोना। इब थम उरे रहियो भाभी, उस घर में जाण की कोई जरूरत ना है। जीजी, जाऊं तो मैं हूं भी कोना उस घर में। जब धक्के मार के उस लुगाई नै घर तै बाहर काढ दी, उस घर में मैं दोबारा जाऊंगी? दोबारा जाऊं अर ना तो मेरे बेटा खातर जाऊं अर, पर आज मेरा बेटा मेरे धोरै आ गया ना, तो बाबू मन्नै किसे की जरूरत कोना है। ठीक हो गया बेटा। बेटी, जाओ क्यों कोनी? तू ब्याह राखी सै, वो घर सै तेरा, अर इब तो फिर वो डर था वो भी कोनी रहा, तू जमा बारह बन्नी की होगी। क्यां का डर मौसा? हिमांशी, तेरी भाभी कै जो बीमारी थी ना, वा भगवान की दया तै जड़ तै खत्म होगी। यो तो भगवान नै सही करया। थारी दुआ लागी है, माँ तो नुए चाहवै थी या तो मरे जा। अर बाबू, तू के कहण लाग रहा है कि घर बसाणा पड़ेगा? घर पहली बसा रही थी बाबू, मन्नै ना उजाड़्या, उननै अपणा हाथ ही उजाड़्या है। जो बहू उसके घर की इज्जत है, धक्के मार के काढ दी एक बीमारी खातर। कोई बात। घर में बीमार आदमी हो जाए, उसनै धक्के मार के काढ दे। बेटा, कल सारी बात मेरी सासू बीमार होगी बाबू, उसकै कोई धक्के मार के काढेगा, जब कित जाओगी वा? मौसा, रहण दो भेजण नै, उड़ै पहले जात पिटवा करी। ना। तो मेरी बेबे नै एक तलाक तै कोनी भेजूं इब, ठीक सै? अरे इब तो मेरा भाणजा भी आड़ै आ गया, ये तो जमा राजी। अरे वो तो बात ठीक सै बेटा, फिर नू कहा करैं, बेटी तो राजा कै भी कोनी खटाया करैं सैं। देख, घर तो बसाणा ही पड़ेगा बेटी। अर देख, तेरी सासू तो कली आ रही सै, उसका बेरा है सै, फिर तू भी उस बरगी हो जाए तो उसमें तेरे में फर्क के रहेगा? कोई बात कोनी बाबू, बात इसी है। ना, तो फिर आगल्यां कै हम भेज देंगे, लेकिन जब भेजेंगे, जब आगले आके ना गलती मानेंगे। भाभी, किसी बात करवा रहे हो? ना, ना, क्यां खातर गलती मानेंगे? उस दिन आली बात मेरै आज भी याद है, जिस तरह वा तोड़ के बगाण लाग रही थी मेरी भाण नै, उस तरह मैं भी, जै आड़ै भी आगी ना, तो ठोकर ए लाग सकै है। संदीप, मेरी आपकी भाण नै भेजां कोनी। नू बात नहीं करया करैं सैं, रिश्तेदारी नहीं बिगाड़्या करैं सैं। रिश्तेदारी? वा के रिश्तेदारी है? एक माँ तै आपका बेटा दूर कर रख्या, वा के रिश्तेदारी रहेगी? अरे फिर नू कहा करैं, पांचों आंगली बराबर कोनी होया करैं बेटा, अर बेटियां का घर उजड़ता थोड़ी देख्या जा सै। सुन ल्यो, अगर थम ना राखते ना भाभी नै तो मैं ले जाऊंगी, मेरा भाई भी उड़ै जा रहा है, भाभी नै भी ले जाऊंगी। हाँ, या बात मान लें बेटा। हाँ, या उसका है, पर मैं, देखो थारी माँ है, पर मैं जो कहण लाग रहा हूँ वो सच है। उस कलियारी धोरै मैं भेजूं कोनी एक मिनट भी। तड़कै नै बुखार भी हो गया ना, वा तो फेर नू ही बगा देगी तोड़ के। कित गया भाई? कौन ले गया? बाहर भी कोनी। आरजू! हाँ। सार्थक कड़ै है? भीतर ही होगा। भीतर तो कोनी। भीतर कोनी तो थारा बेटा लेके जा रहे होंगे। वो बाहर बैठा बेटा। मन्नै ना बेरा, म्हारा छोरा कित गया। तो कैसे? छोरा बाहर ती आवाज है थारी भी, रुको है कोनी जमा ए। छोरा कड़ै है? मन्नै के बेरा। तो? मेरा छोरा कोनी, वो भीतर होगा, सुत्या होगा। भीतर तो सारे कमरे माथा मारे मैं। तो खेलण जा रहा होगा पे। खेलण जा रहा, वो पाए में जांड है। तो के भरोसा? माँ, छोरे नै जड़ै जाणा था, वो तो गया। इब तू तेरी देख ले, के करेगी? के मतलब है? के मतलब है, मैं छोड़ आई भाभी धोरै। शर्म ना आई तन्नै? शर्म के, तन्नै आई शर्म, एक माँ तै अपणा छोरा दूर कर दिया। सही फैसला हमारो। बेबे, तू क्यों बताण लाग रही माँ तै? ठीक है, बता दिया तो उसने। के करे यो? किसनै पूछ के छोड़ के आई तू? मैं खुद छोड़ के, अपणे दम पे छोड़ के आई हूँ। अरे एक बात और बता दे माँ, सुनीता की रिपोर्ट बिल्कुल नॉर्मल आई है, इब उसकै कोई बीमारी कोनी, वा ठीक होगी, वा भी ठीक होगी और उसकी औलाद भी उसके धोरै पहुंच जाएगी और तेरी औलाद भी उसके धोरै पहुंच जाएगी। इब तू रहेगी, बेटा गया, बहू गई और पोता गया। अर इब तेरी बेटी भी तेरे तै गई अर भाई अर भाभी भी जांगे। माँ, अपने रहेंगे। हम भी जावां हां। क्यों आगे जाके के भरोसा, हमारा कौन सा दिक्कत हो जा, हमनै तू अलग अलग करेगी। इसतै अच्छा हम पहला घर छोड़ के चले जावां तो बढ़िया रहेगा। जो तू यो अपनी मांग में सिंदूर भरण लाग रही ना, याद कर, तेरा धणी माँ तन्नै छोड़ के जा रहा है। बेशक वो जीवै है, तू बेशक उसके नाम का सिंदूर भर ले, पर उसके खातर तू भी मर रही है। कई साल हो गए बाबू नै घरां आए, आया कोनी सै। के कहण लाग रहे थम? सही कहण लाग रहे सां माँ, तू खुद सोच के देखे। ओ सोमू, कद गया था घर तै लिकड़ के? तन्नै बेरा है? कड़ै सै, मरै सै, के जीवै सै, तन्नै पूछी के उसतै? और सबसे बड़ी बात माँ, इब थारा बुढ़ापा आवै है, इब थारा गू मूत करणा पड़ेगा, सेवा करणी पड़ेगी, तो माँ मन्नै सूग आवेगी। जिस तरह थमनै सुनीता सूग आवै थी। ए मासी, समझाओ ना। सही कहे भाभी, तन्नै शर्म ना आई माँ? वा छोरी बावली लाग्या करती, आज वा समझदारी वाली बात करण लाग रही सै माँ। तै खुद देख, वा छोरा नै लेके नै उसकी माँ तै मिला के आई सै उन्हें। अरे वा छोरा लेण कोनी आई थी माँ, वा बस अपणा छोरा नै देखण आई थी। थारै या भी बर्दाश्त कोनी होई कि वा 2 मिनट गोदी में भर के देख ले। पाळ्या उसनै, जाम्या उसनै, 9 महीने पेट में राख के दर्द उसनै बर्दाश्त करे थे, ना कि तन्नै। ठीक होगी ना, मन्नै मिला ले उसतै। अरे माँ। दूर रह माँ। कोई जरूरत ना है। बरत करे सै। पोता दिख गया, बेटा ना दिखा, वो भाई कितने दिन का जा रहा है। ए बेटी, तू ले चाल मन्नै, छोरा छोड़ के आई नै। मैं कितै ना ले कोशिश भी ना करिए माँ, उस गांव में पां धरण की भी कोशिश ना करिए तू, ठीक सै ना? अरे एक बात इतनी तो तू जाणै थी, तन्नै जो करणा था वो कर लिया, इब वा भी एक्शन कर जाणै है, ठीक सै? बात और माँ, जो बरत बड़ूले तू करया करती ना, वही के और क्या क्या करया करती, मन्नै तो बेरा कोन्या, आज तै वो भी बंद कर दिए म्हारा ना के, ठीक सै? तो हमने सोच लिए, मरे समझ लिए हमने, ठीक सै? ओ अष्टमी का बरत है ना माँ, हम तो औलाद खातर होया करे। संदीप। अर भगवान इसी माँ किसे नै ना दे। मैं नू आया हूँ, कदे थम अर या मेरी मौसी उड़ै मेरी बेबे नै लेण ना पूज जियो, कदे मैं उड़ै जात तारूं अर गाम गुआंढ नै बेरा पटै कि रिश्तेदार आए थे, उनकी जात तारी है। भाई, चिंता ना करै, ना तो हम आवां, अर माँ नै तो जिंदगी में भी कोनी आण दें उठै। के कहण लाग रहे थम? मैं करूंगी थारे बिना, बस पोते बिना। एक चीज तै दब रहे थे मौसी, उसका छोरा बिना। वो छोरा घर नै आ गया इब। अर मन्नै कोई जरूरत भी कोनी थारे बरगी रिश्तेदारी की। थू इस रिश्तेदारी पै, जो जिस चीज नै न्यू कोनी बेरा। अर एक बात बता, तै भी तो मौसी कदे माँ बणी होगी, हैं? अर तेरे बालक तेरे तै दूर जा। भाई, हो गए ना दूर, एक बेटा तो गया, दूसरा चल्या जागा। बेटी भी जा ब्याही थी, वा भी क्या ना थी, ये बेरा लागेगा माँ। वो बीमार सै, ज्यां तै दूर है। तै सोचै ना, तू उसकी सेवा कर, अरे सेवा करण खातर भेज दे। तन्नै तो ताड़ी थी न्यू धक्के मार मार। मेरी बेबे नै बेहोश नै मैं घर नै लेके गया था, मेरा जी जाणै सै। कुकर वा फूट फूट उड़ै रोई आपका छोरे बिना। अर तन्नै तो 1 मिनट लागी, उसका छोरा आड़ै राख लिया अर वा उड़ै भेज दी। और तू हालचाल भी बूझण जा सकै थी उसका, पर तन्नै तो घर नै भी ना बड़न दी माँ, याद है ना? इस देड़ पर ताड़ी वा, घणे दिन की बात कोन्या। बेटी, मेरी गलती होगी, मन्नै ना बेरा था या बीमारी ठीक भी हो जाया करेगी। सुणो के, माँ की बकवास सुणन में मन्नै कोई स्वाद कोनी ना। चलो, चलो। जोड़े हाथ मौसी, हमने भी। अरे मानसी। मैं के करूँगी इस घर में? सारे छोड़ के चले गए, इब मैं इस घर में एकली के करूँगी? मेरा तो सब कुछ लुट गया, जे मैं पहले से बहू नै ना काढ दी तो मेरे के लिए या ना बनाई। जिस घमंड पै मरूं थी, आज मेरा घमंड टूट गया, कुछ भी कोनी। लोगां नै न्यू दिखाऊं थी कि मेरा आदमी बाहर रहवै, आज बहू नै वा भी पोल खोल दी। धिक्कार है मेरा जीणा, कुकर जीऊंगी मैं, के करूंगी रे जी के।